सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। फोर्ब्स के सूची में पहिल बेर भारत के 200 अरबपति हथ शामिल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जमुई से करतन बिहार में लोकसभा चुनाव के प्रचार। प्रधानमंत्री के साथे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी मंच पर रहतन। न होयत बिहार में ई बेर स्कूल मॉर्निंग। बीजेपी के घोषणा पत्र GYAN माने गरीब, युवा, अन्नदाता और नारी शक्ति पर आधारित होयत। 181 दिन बाद तिहाड़ जेल से रिहा होयलन हम आम आदमी पार्टी के नेता संजय सिंह। केजरीवाल से मिले आज जा सकहथन पंजाब के मुख्यमंत्री भगवत सिंह मान। उत्तर प्रदेश सिपाही भर्ती पेपर लीक मामला के मास्टरमाइंड राजीव नयन मिश्रा नोएडा से गिरफ्तार होयल। ई बिहार के रहे वाला है। मुंगेर में 4 गो मिनी गन फैक्ट्री के उद्भेदन होयल, साथे साथे कुख्यात हथियार तस्कर सनोज यादव के भी पुलिस कैलक गिरफ्तार। सांसद सुशील मोदी के गला में कैंसर है। इंडो नेपाल सीमा पर 6 करोड़ के अष्ट धातु के मूर्ति पुलिस कैलक बरामद। उत्तर कोरिया हाइपरसोनिक मिसाइल के कैलक है परीक्षण। 60 से बेसी कामगार के जत्था इजराइल पहुंचल। ताइवान में भूकंप से 8 आदमी के है मौत के खबर, तो 700 से बेसी लोग हत घायल। गया गांधी मैदान टेलीफोन एक्सचेंज भी शॉर्ट सर्किट से गैरेज में आग लगल, जकरा में 2 दुकान भी जर गेल। जौन मतदान केंद्र पर अबले बिजली न है, वहां अस्थायी बिजली कनेक्शन लेवे के फरमान होलक है जारी। उस सेवा के पूर्व सरपंच शिव कुमार प्रसाद और सीपीआई नेता नगर अंचल के सचिव कॉमरेड रामचंद्र प्रसाद सुमन के हो गए निधन। गया स्टेशन पर बेटिकट यात्री से 1.25 लाख रुपया वसूलल गेल। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में कल कोलकाता नाइट राइडर्स दिल्ली कैपिटल के 106 रन के बड़गर अंतर से हरा देलक। श्रीलंका दोसर का टेस्ट बांग्लादेश के 192 रन से हरा के क्लीन स्वीप कर लेलक। 33वीं राष्ट्रीय सब जूनियर बालिका कबड्डी के खिताब हरियाणा राजस्थान के 35-33 से हरा के जीतल। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।